नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। मेरे स्पैशल शो नमीं सरकार ते लोकें दे मुद्दें च तुं'दा मता मता स्वागत ऐ। ओ भाई, अज्ज मंत्री सतीश शर्मा होरें बी सानूं मैसेज कीते दा ऐ। ओह् आखा दे, जेह्ड़े थुआढ़े मैसेज औंदे न, ओह् सारे पढ़ी लैने होन्ने आं ते उं'दे पर कम्म बी चला दा। ते इक मैसेज अज्ज उ'नें बी पाए दा जे ओह् आखदे, डुम्मी सोपका रोड जेह्ड़ा, ओह् बी बड़ा खराब ऐ ते उसी बी ठीक करने दी जरूरत ऐ। ते तुसें गै करना, क्योंकि डिपार्टमेंट दे मंत्री उस इलाके दे तुस ओ, जां एमएलए जेह्ड़ा होग, कन्नै ओह् बीजेपी दा होना जिद्धर दा होग। ते करवाओ लोकें दे कम्म, ते लोकें दियां वाह-वाहियां बी तुसें लुट्टनियां। जे कम्म करवागे ओ, ते जे नेईं करवागे ओ, ते फिर तुसें पता गै, लोक जिसलै नराज होई जंदे न, फिर ओह् नमस्ते बी बड़े तरीके कन्नै करदे न। खैर, दिवाली दी बी मुबारक होई गेई, ओह्दे बाद विश्वकर्मा दी बी होई गेई, ते अज्ज टिक्का ऐ, ते तुसें टिक्के दी बी मती मती मुबारक ऐ। सारे लोक अज्ज टिक्का लोआ दे न, अस बी टिक्का लोआइयै आई गे आं। ते प्रोग्राम दी शुरुआत करने आं। सुरेश शर्मा होर न, एह् लिखा दे न कि पलांआला तू कटरा एसआरटीसी दी बस जेह्ड़ी ऐ, ओह् लागू कीती जा कि जेह्ड़े माता वैष्णो देवी दे दर्शन करन जाने आह्ले लोक न, जेवड़ियां, पलांआला, खोड़ उत्थूं दे हैन, अगर पलांआला दा बस चलदी ऐ ते कटरे तगर लोकें गी सिद्धी बस लब्भी जाग। इ'यां उ'नें जगह जगह उतरियै ते दो दो त्रै त्रै बस्सां चेंज करने पौंदियां न। एह् बड़ी अच्छी डिमांड ऐ कि माता वैष्णो देवी दरबार च हर कोई जाना चांह्दा ऐ। अगर डायरैक्ट बस घरा गै लब्भी जा तां ठीक रौंह्दी ऐ। पलांआला है बी तुसेंगी पता बड़ी दूर ऐ, बिल्कुल एलओसी दे उप्पर जाइयै। उत्थूं अगर डायरैक्ट गड्डी लब्भी जा कटरे आस्तै एसआरटीसी, ते लोकें आस्तै बड़ा स्हूलत होई जाग। दूआ, राम रतन बाली होर ने लिखा दे न, गांव डुगेर छंब दे बिच हाई स्कूल ऐ पनियाला, इत्थै टीचिंग स्टाफ दी बड़ी ज्यादा किल्लत ऐ और खास करियै पिछले 10 साल दा फिजिकल एजुकेशन दा कोई बी टीचर, जिसी अस पीटी मास्टर आखने आं, ओह् स्कूल बिच कोई अपॉइंट नहीं होए दा ऐ। उस बक्खी सरकार ध्यान देऐ ते इक टीचर उत्थै अपॉइंट करै। सुशील कुमार होर, सुशील कुमार सुशील, एह् लिखा दे न कि हैंडीकैप दा मुद्दा जेह्ड़े न, एह् नेईं बी चुक्का करो, सरकार तकर जेह्ड़े बी दिव्यांग न, उं'दी आवाज पुज्जनी चाहिदी ऐ। और एह् लिखा दे न कि करवा चौथ बी गेआ, देआली बी गेई, विश्वकर्मा बी गेआ ते अज्ज टिक्का ऐ, लेकिन सरकार ने दिव्यांगें दी पैंशन जेह्ड़ी ऐ, ओह् अजें धोड़ी अकाउंट च नेईं पाई ऐ। वाकई चिंता आह्ली गल्ल ऐ कि अगर दिव्यांगें आस्तै सोशल वैलफेयर डिपार्टमेंट जां दूआ जेह्ड़ा इं'दे कंसर्न कोई डिपार्टमेंट ऐ, अगर ओह् प्रोग्राम दिक्खा दे होन, जां अस बी कोशिश करगे तुं'दे धोड़ी गल्ल पजाने दी, ते एह् बड़ी गै गलत गल्ल ऐ जे दिव्यांग भ्राऽ जिन्ने बी साढ़े हैन साथी, उ'नेंगी तुस अगर टैमा दे सिर पर जेह्ड़ी पैंशन ओह् मिलदी, अगर ओह् पाई ओड़ो, ते ओह् बी बेचारे जेह्ड़े न, ध्यार अपना अच्छा मनाई सकदे न। और इं'दियां जेह्ड़ियां डिमांड्स न, उ'नेंगी प्रायोरिटी पर गै लै डिपार्टमेंट दी सरकार बी, ते अच्छी गल्ल होंदी ऐ। ओह्दे बाद फरमान अली होर लिखा दे न कि ई बस चाहिदी ऐ अखनूर टू कप्पें दे बन्न। एह् कोई जगह ऐ अखनूर दी, जेह्ड़ी अग्गें कुतै ग्रांऽ ऐ, इत्थै इक बस, ई बस लग्गनी चाहिदी, जि'यां बाकी जगह पर चला दी ऐ। और रोशन लाल होर लिखा दे न कि नारायणा मस्याल रोड जेह्ड़ा ऐ, बिल्कुल खराब होई गेदा ऐ, इसी ठीक करने दी जरूरत ऐ, क्योंकि इत्थूं निकल पाना बड़ा मुश्कल होई जंदा। खड्डे खड्डे पूरे रस्ते च पेदे न ते आम लोकें दा चलना बी उस रस्ते पर जेह्ड़ा बड़ा मुश्कल ऐ। ओह्दे बाद तरसेम लाल होर लिखा दे न कि अखनूर तू इंटर डिस्ट्रिक्ट बस जेह्ड़ी ऐ, बस स्टैंड तू ओह् चलनी चाहिदी ऐ। मिगी लगदा कि अगर अखनूर दा रजौरी पुंछ बस चलानी होए ते इन्नियां सुआरियां नेईं लभङन। जम्मू दा अखनूर, जम्मू दा रजौरी पुंछ वाया अखनूर, ओह् अच्छा सुझाव ऐ। ओह् ते इ'यां बी जंदियां न गड्डियां। हून कल गी तुस आखगे कि अखनूर दा डोडे बस चलानी ऐ, ते मिगी निं लगदा कि अखनूर दा डोडे आस्तै कोई सुआरियां लभङन जां कठुए आस्तै कोई सुआरियां लभङन। जम्मू धोड़ी ते सुआरियां लब्भी गै जाङन, लेकिन इंटर डिस्ट्रिक्ट बस चलाना मिगी लगदा निं ऐ कि हर इक निक्के स्टेशन पर इंटर डिस्ट्रिक्ट बस अगर सेवा शुरू करनी होए ते उत्थूं धोड़ी पुज्जने तगर उं'दियां सुआरियां बी पूरियां होन। हां, इंटर स्टेट बस्सां जि'यां चला दियां न बक्खरे बक्खरे इलाके दियां, ओह् ऐ कि जि'यां रजौरी पुंछ दा इंटर स्टेट बस जेह्ड़ी ऐ ओह् जाई सकदी ऐ, ताकि औंदे होई सारे रस्ते जेह्ड़े न ओह् कवर होई जंदे न। ते अगर तुस दरेआ आह्ले शैह्रा गै आखगे ओ कि अखनूरा गै बस शुरू होए इंटर डिस्ट्रिक्ट, ते ओह् फिर जम्मू तगर ते ठीक ऐ, ते जां रजौरी पुंछ जि'यां अग्गें चला दी ओह् बी ठीक ऐ। बाकी इद्धर आह्ला पासा जेह्ड़ा दूर पेई जंदे न, ओह् फिर सुआरियां निं लभदियां ते फिर बस्सें आह्ले बी घट्ट गै बस्सां चलानगे। ओह्दे बाद च भारत शर्मा होर जम्मू तो एह् लिखा दे न कि बिलावर तो पठानकोट एसआरटीसी दी बस दी डिमांड जेह्ड़ी लगातार आवा दी ऐ, एह् बड़ी जायज़ ऐ ते एह्दे पर तुस ध्यान देओ ते मंत्री साहब कन्नै गल्ल करो ते उ'नेंगी एह् सनाओ। ते सतीश होर बी साढ़ा प्रोग्राम दिखदे न, अस उं'दे अग्गें गुजारिश करने आं कि एह् बड़े ज़्यादा लोकें दी डिमांड ऐ, बिलावर तो पठानकोट एसआरटीसी दी बस शुरू कीती जा। धर्मपाल होर लिखा दे न कि चक्क जगतू दे रौह्ने आह्ले न, आखा दे सलैड़ च ई बस दी जरूरत ऐ, मतलब बिश्नाह वाया आरएसपुरा जेह्ड़ी गड्डी ऐ ओह् सलैड़ बी I जा, जां बिश्नाह दा सलैड़ वाया आरएसपुरा आई जा, ई बस इक लग्गी जा, ताकि जेह्ड़े 10-12 पंचायतां सलैड़ दे कोल हैन, इ'नें लोकें गी बी इत्थै जेह्ड़ा ओह् इस बस दी सुविधा मिली जा। ओह्दे बाद संजय शर्मा होर न, साजन शर्मा होर न, एह् लिखा दे न कि जेके एसआरटीसी दी बस चाहिदी, जम्मू तू मिल्लें दी खूही सामना समां जेह्ड़ी जगह ऐ, उत्थूं धोड़ी अगर गौरमैंट दी बस लग्गी जंदी ऐ ते लोकें गी होर ज्यादा सुविधा उत्थूं होई सकदी ऐ। आशू कम्युनिकेशन इं'दा आईडी ऐ, एह् नांऽ निं ऐ पूरा। एह् लिखा दे न कि जोगवां तों दक्खड़ जेह्ड़ा झूले आह्ला पुल ऐ, ओह् टुट्टी गेदा ऐ ते 5-6 किलोमीटर लोकें गी फिरियै औने पौंदा ऐ। इस बक्खी सरकार ध्यान देऐ। एडवोकेट राजेश शर्मा होर न पटोली मंगोत्रा तों, ओह् लिखा दे न कि 3-4 दिन दी पानी दी ज्यादा दिक्कत शक्ति नगर, पटोली मंगोत्रा, इस केह्ड़े इलाके च, सरवाल आह्ला इलाका जेह्ड़ा कन्नै जुड़दा ऐ, ओह्दी बजह ओह् लिखा दे न कि ट्यूबवैल बड़े घट्ट न। सरकारी जमीनां सरकार कोल पेदियां न ते त्रै चार ट्यूबवैल होर चाहिदे न, क्योंकि ट्यूबवैल पराने लग्गे दे न ते ओह्दे बाद च लोकें दे मकान ज्यादा बनी गे न, किराएदार बी I गे न, गलियें गलियें च ट्रिपल स्टोरी बिल्डिंगां बनी गेइयां न, संख्या बधदी जा दी ऐ, जनसंख्या बधदी जा दी ऐ, लोक म्हल्ले च वार्ड दे बिच जेह्ड़े न उं'दे वोटर बी बधदे जा दे न, लेकिन ट्यूबवैल पराने लग्गे दे न ते पानी दी सप्लाई च दिक्कत आंदी ऐ। ते नमें ट्यूबवैल अगर त्रै चार शैह्र च लग्गी जंदे न इस इलाके च, ते लोकें दी एह् दिक्कत जेह्ड़ी ऐ दूर होई सकदी ऐ। ओह्दे बाद च रवि कुमार होर ने कठुए दा लिखा दे न कि कठुआ नगरी तों वाया बार्डर सांबा जेह्ड़ी इक बस चलदी ऐ, ओह्दे च बड़ी ज्यादा भीड़ होंदी ऐ। अगर दो तिन्न बस्सां होन ते टैमा दियां निकलन ते लोक बी अराम कन्नै घर चली जान और इक बस्सा दे बिच ज्यादा भीड़ बी निं होए, स्ट्रैंथ बधाने दी जरूरत ऐ। म्हानपुरिया बसोहली तों लिखा दे न कि लोअर म्हानपुर टू अप्पर म्हानपुर लिंक रोड जेह्ड़ा बसोहली आह्ला, एह् पूरी तरीके कन्नै खराब होई गेदा ऐ। ते विधायक साहब जेह्ड़े दर्शन सिंह होर न, उं'दे अग्गें अपील कीती जंदी ऐ कि पैह्लें इस रोड गी पूरी तरीके कन्नै त्यार करान। प्रमोद सब्बरवाल जम्मू तों लिखा दे न कि रेह्ड़ी फड़ी आह्ले जेह्ड़े न, भाएं सब्जी आह्ले न, भाएं फ्रूट आह्ले न, इं'दे रेट जेह्ड़े न, एह् बिल्कुल स्हेई गल्ल आखा दे तुस। टमाटर 100 रपेआ किलो, 80 रपेऽ किलो, मंडी जाओ ते 40 रपेऽ किलो। गोभी 100 रपेआ किलो, 90 रपेऽ किलो, मंडी जाओ ते 30-40 रपेऽ किलो। 60 रपेऽ किलो घीया, मंडी दा 20 रपेऽ किलो। ते एह् जेह्ड़ी रेह्ड़ी यूनियन बनी दियां न फ्रूट आह्लियां जां रेह्ड़ी आह्ले, ज्यादा आउटसाइडर न, इ'नें इक एका करी लेदा कि अगर इक रेह्ड़ी पर तुस टमाटर 60 रपेऽ पुछदे ते दूए पर बी 60 गै। शामी धोड़ी टमाटर भाएं हिस्सियै बनी जाङन इ'यां, लेकिन बेचने इक्को रेट पर, रेट निं घटाना। ते लोकें गी सब्जी दी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ। डिपार्टमेंट जेह्ड़ा कंसर्न डिपार्टमेंट ऐ, जि'यां मैटरोलॉजी डिपार्टमेंट ऐ जां बागवानी डिपार्टमेंट ऐ, जेह्ड़ा फूड एंड वेजिटेबल आह्ला जिं'दे अंदर आंदा ऐ, एह् जेह्ड़े डिपार्टमेंट दे लोक न, फ्लोरीकल्चर आह्ले होई गे, एह् सारे लोक अगर किट्ठे होइयै इक टीम बनाइयै ते इक रेट फिक्स करी ओड़न ते लोकें गी दिक्कत निं होऐ। भाई, कि'यां किलो होई सकदी गोभी 100 रपेआ किलो? आपूं मंडी दा स्हाब लाई लैओ कि मंडी दे बिच केह् भाऽ बिका दी ऐ ते रिटेल च केह् बिकनी चाहिदी। ठीक ऐ, एह्दे च होंदा कि कोई ज्यादा समान आवै, थोह्ड़ा खराब होई जंदा, ओह्दा रेट अग्गें गै परसेंटेज रक्खी दी होंदी ऐ। हून एह् ते है निं ऐ कि 30 रपेऽ किलो मंडी दा गोभी तुस होलसेल चुक्की लैगे ते 100 रपेआ एका करियै सारे बेचगे, 70 रपेऽ किलो पिच्छें कमाई। ते आम लोकें पर पैह्ली बोझ जेह्ड़ा बना दा, एह्दे पर सरकार ने ध्यान देना चाहिदा। दीपक कुमार होर लिखा दे न, खड़ा बल्ली टू थैह लिंक रोड जेह्ड़ा एह् खराब ऐ, एह्दे पर ध्यान देने दी जरूरत ऐ। संजय शर्मा होर लिखा दे न कि कटरा रोपवे जेह्ड़ा बना दा ऐ, एह्दे कन्नै शरधालुएं दी जेह्ड़ी आस्था ऐ, ओह् बी घटी जाग, बपार बी घटी जाग। कटरे दे लोक जेह्ड़े बपारी न, उ'नेंगी बी परेशानी होग। इस बक्खी एलजी साहब जेह्ड़ा ना, ओह् सोचन कि रोपवे ठीक ऐ, डेवलपमेंट ते होनी चाहिदी ऐ, लेकिन कुतै कुतै जगह पर आस्था बी होंदी ऐ। हून अग्गें गै उत्थै बैटरी कार चला दी ऐ, फिर बाद रोपवे शुरू होई जाने, फिर इक हैलीकाप्टर सेवा बी चला दी ऐ। ते कटरा जेह्ड़ा माता वैष्णो देवी दा आधार शिविर ऐ, जित्थै कटरे दे बिच लोक बिजनेस हब चला दे न, उत्थै लोकें गै निं रुकना ते ओह् बिजनेस कि'यां चलना ऐ? ट्रेन जंदी ऐ, उत्थै उतरदे न लोक, सिद्धा बैटरी कार लैंदे न जां हैलीकाप्टर लैंदे न, भवन जंदे न, दर्शन करियै शामी ट्रेन च बापस। होटलें आह्ले दा कम्म बी ठंडा होई गेदा। दुकानदार बड़े बड़े मैंह्गे अपने बिजनेस खोह्लियै बैठे दे न। ते इस बक्खी एलजी साहब गी दिक्खना चाहिदा कि ठीक ऐ, सुविधा तुस देओ, लेकिन लोकें आह्ली बक्खी बी ध्यान थोह्ड़ा रक्खो। सुकेश शर्मा होर न हीरानगर तों, एह् लिखा दे न कि पंचायत घारा सनूरा दे बिच 800 मीटर ग्रां सैद कोला लेइयै ते बंदा मल्ला तक्कर मिट्टी गै पेदी, छड़ी बजरी पेदी ऐ, एह्दे पर लुक्क निं पाई गेई। एह् पिछले 10 साल दी इं'दी डिमांड ऐ। ते विधायक जेह्ड़े विनय होर न हीरानगर, इं'दे तक्कर एह् गल्ल पजागे कि पैह्लें इसी ठीक कराया जा ते बाकी होर कम्म तुसें बाद च दसगे। ते सन्नी सिंह होरें इक मैसेज पाए दा, ओह् मैसेज समझ निं आया, मैसेज क्लियर निं आया। ते सन्नी जी, तुं'दे अग्गें रिक्वेस्ट कीती जंदी ऐ, इसी दोबारा मैसेज गी थोह्ड़ा क्लियर करियै पाओ कि तुस आखना केह् चांह्दे ओ ते केह्ड़े इलाके दी एह् समस्या ऐ। फिर ओह्दे बाद च लालू गुज्जर होर न, एह् एम्स दे कोल बस्ती जेह्ड़ी ऐ, एह् हर बारी सानूं मैसेज करदे न। इ'नें सानूं आखेआ बी हा कि दौरा करो, ते ध्यारें दा सीजन चला हा, ते उं'दे कन्नै असें उसलै बी आखेआ कि थोह्ड़े दिनें बाद जि'यां टीम फ्री होंदी ऐ, इक टीम जरूर भेजगे। गली, रोड, लाइटां, जि'यां एम्स दे कन्नै जेह्ड़ी उत्थै प्रॉब्लम ऐ, ओह् कारण घर जिसलै बनाए हे, जिसलै एम्स बनेआ हा, ते ओह्दे च इं'दे लोकें गी मुआवजा बी निं थ्होआ, जेह्ड़ी इं'दी जमीन ओह्दे च आई गेदी ऐ, जेह्ड़े घर टुट्टे हे जां जमीन दा मसला ऐ। ओह्दे बाद च सोनू शर्मा होर न, एह् अखनूर तों लिखा दे न कि देवीपुर दा पैह्लें बस चलदी ही, लेकिन पिछले केई समें दी ओह् बस जेह्ड़ी बंद होई गेदी ऐ ते उत्थै परतियै इक सर्विस शुरू होई जा ते लोक बस्सा बिच सिद्धा अखनूर आई जान जां जम्मू जाना होऐ ते उ'नेंगी ठीक र'वै, क्योंकि पैह्लें बस जेह्ड़ी देवीपुर तों पलां आह्ला बिच्चा निकलियै रस्ता जेह्ड़ा जंदा हा, अखनूर दा बी देवीपुर चलदी ही, ते ओह् बस दोबारा शुरू होनी चाहिदी ऐ। ते एह् हे तुं'दे मैसेज जेह्ड़े आए दे हे। बिच साढ़े इक दो साथियें लिखे दा कि इक दिन तुं'दा प्रोग्राम मिस होया, तुसें प्रोग्राम चलाया निं, तो देआली दा दिन हा, देआली दी छुट्टी ही, तमाम लोक जेह्ड़े साढ़ी टीम दे ओह् बी छुट्टी पर हे ते अ'ऊं बी छुट्टी मारी दी ही, ते इस करियै असें दूए दिन एह् प्रोग्राम जेह्ड़ा तुसेंगी कल दित्ता। ते अग्गूं तुसें बराबर प्रोग्राम लभदे रौह्ङन, बस तुस साढ़ा प्रोग्राम दिखदे र'वो, इस एंड तगर पूरे प्रोग्राम गी दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ और अपने मुद्दे साढ़े तगर भेजेओ, ताकि अस एह् मुद्दे जेह्ड़े न सरकार तक पजाइयै तुं'दे ज्यादा कोला ज्यादा कम्म जेह्ड़े न ओह् करवाई सकचै। तुं'दा मता मता धन्नवाद।